त सरी बुता हो जाही त ते कइसे करबे? रावण कथे, ते सुनत तो रह, तेल ला चढ़ान दे, मड़वा ला नाचन दे, अउ बरात ला जान दे, तेकर बाद में कर। तब ते का करबे? जे दिन दशरथ बरात जही, तिही दिन में जहूं छत्तीसगढ़। अब वो दूल्हा छोकरी ल नी पाय, छोकरी ला चोराना हे लंकापुरी। रावण के प्लानिंग। बोलो दुर्गा मैया की जय हो। न छत्तीसगढ़ ला पता हे, न अयोध्या ला पता हे। ऊंचो मड़वा गड़ाथे, ईंचो मड़वा गड़ाथे। हाँ, इहाँ दशरथ के तेल चढ़ाथे, अउ हमर चंद्रपुरी नगरी में कौशल्या के तेल चढ़ाथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। सगा सोदर के मारे ठिकना नहीं हे दाई हो, बाजा गाजा के मारे ठिकना नहीं हे। हाँ, अउ शादी के माहौल ले दाते छे नहीं, ए तो चालू छो के। बिहाव बाजा बाजथे नहीं, तहान मड़वा घर में जतका रही सब रंग जथे। वो बाजा हा सब ला मता देथे। हाँ? वो तो बाजा बाजत रही मड़वा घर में नहीं, देखत रही अंते अउ रेंगत रही अंते, झपा जाय के। हरदी पिसइया मन ला देखे हते, न रे न रे न रे न। वो बाजा में लोढ़ा ल मिला दी। तब चालू होगे दूनों जगह। एक तेल चढ़ी गे, एक तेल चढ़ी गे हो। हाथे में कन कन बाबू माथे में। बोलो राजा रामचंद्र की। हाँ। छत्तीसगढ़ में तको चालू होगे तेल, अयोध्या में त सियनहिन मन का करथे? तेल चालू होथे त, आई, अछरा देथे नहीं। बेटी बिहाव म शादी चालू होई ते रोवई चालू। बेटी बिहाव म रोवई चे, निमान से, ये दे। मोर धान ला देखा। कइसे दे, अछरा दे रथे, सियनहिन मन। अउ दुल्हिन ला देख देख के। रोवई चे वो, निमान से बेटी बिहाव। एको झन अब्बड़ नाक तीरथे रोवइया। हाँ, बिकटेच नाक तीरइया तक रथे। काबर कई झन के आंसू कम बोहाथे, ओती जादा बोहाथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। ओ रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। चरणों में प्रणाम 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 तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम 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 तेरे चरणों में प्रणाम। बोलो राजा रामचंद्र की। जयकारा भर तुंहर तगड़ा रहय, तहन भर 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 चलही गाड़ी कथा के। हाँ, अउ जयकारा हे ना, टिकाए रखथे। एको झन ते देख लेबे, अउ देखे तक होबे। जतका बेर ले आहे, हालत नइ हे, डोलत नइ हे, जय। त वो जादा देर ले नी टिके। 1-2 घंटा होही तहन वो अल्लर हो जाही। वो हालत नइ हे, डोलत नइ हे, ओकर छोटे बड़े होथे, आँखी हे उसने। वो दिन मान तक सुत दिही। बोलो दुर्गा मैया की जय हो। तेकर सेती हमन कीर्तन वाला मन ना अब्बड़ जयकारा बोलथन। बोलो राजा रामचंद्र की जय हो। एमे दू फायदा। हाथ उठाए से, मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सो तोर। समर्पण भाव। दूसरा फायदा, सुनत सुनत एको कनक झुमरू लागथे, अल्लर लागथे, जय, चार्जिंग हो जाथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। इहिचो तेल होइस, इहिचो तेल होइस, आनंद मनइन। आजो काल नाचथन नहीं। आई बेटा के बिहाव होही त नहीं नाचबे दाई, नाचथो नहीं। तुंहर दा, आई मड़वा वो, हमरो दा नाचथे, झगरा होथे। वो तो जे दिन मड़वा रही नहीं, ते दिन घर वाला ला, आस परोस, परोसी, सगा सोदर सब कोचकत रथे। मेन मड़वा हे, व्यवस्था हे। अब कहूँ व्यवस्था राख दिही नहीं, ते मड़वा में जग्गा नहीं धरे नचइया के मारे। व्यवस्था रही ती मड़वा में, अब व्यवस्था नहीं रही त वो नाचे ल जात रही, तेला ओती लाथे, तेला हुटा दी। काला जाबे भैया, कुछ नहीं है, कुछ नहीं। त कुछ में नाचथे आज के आदमी, हाँ, खुशी में कम, नशा में। इहिचो उत्सव मनाइन, हाँ। लेकिन पहिली मंगल गान कहा, आज भले मैं नाचा कथन, पहिली धर्म अनुकूल चले, रात्रि जागरण तक शादी में धार्मिक कार्य आयोजन होय अउ रात्रि जागरण करे अउ बिहान दिन बरात जाय। अब ठाड़ ददरिया के जमाना हे, ददरिया गाय बिना रही मड़वा में, हैं? राम धरे धनुष, लखन धरे बाण, सीता माई के खोजन बर भैया निकल हनुमान हो। बोलो दुर्गा मैया की। एक झन रामायण वाला डोकरा रहा, रामायण पढ़इया डोकरा, जगह जगह रामायण पढ़े ल जाय। अउ ओकर एके झन बेटा, के झन बेटा? एक झन बेटा, छोकरी खोजिस अउ मड़वा गड़ाइस। त तेल के दिन नहा के, अब मड़वा के दिन सब महिला मंडल मन खुश होके भंडारा म खात। मड़वा नाचना हे दीदी। भंडारा म सुई डोकरा, रामायण वाला हा, दाई हो, मैं जगह जगह रामायण पढ़े ल जाथों, मोर घर ददरिया नहीं होना, मोर घर ददरिया। खाना खाओ, चुपचाप मड़वा में बैठो, हमर रामायण पढ़बो तेला सुनो। मई लोगन मन के मुंह फूल गे, नचइया मन के वो। एके ठन बेटा हे दीदी, एको घंटा त नाचन देतिस या, तहाँ रात भर रामायण ला पढ़त रहतिन, फुटहा पेटी ह। नचइया मन के मन नहीं हे, काबर? सपना सजाए रथे मड़वा नाचे के वो, एक ठन बेटा हे। लेकिन का करे, डोकरा मन के दबाव, सब महिला मंडल ला मड़वा में बैठार दी अउ डोकरा मन रामायण चालू कर दी। आधा घंटा के बाद दूल्हा के दोस्त मन आइस, मड़वा नाचे के नेवता देवा हे। दूल्हा के यार दोस्त मन बाइक में आइन, 10-15 ठन, अउ बाइक ला खड़े करिन, अब मड़वा घर में जाके देखिन, त उहाँ का चलत हे मड़वा घर में? जेहि सुमिरत सिद्ध होई रामा, गणनायक करिवर बरना। जेहि सुमिरत सिद्ध होई रामा, गणनायक करिवर बरना। बोलो शंकर भगवान की जय हो। छोकरा मन कथे का तरीका हे भैया? भीतरी डहन ले दूल्हा डौका निकल गे। आओ भैया, आओ, आओ, आओ। ओकर संगवारी मन कथे, "काय आय हो? मड़वा नाचे के नेवता देथे सब डोकरा मन ले रामायण। का मतलब यार? ओतका दुरिहा रामायण, कोई मतलब नहीं होय, चलो।" दूल्हा के सब संगवारी भागत, त दूल्हा के सब संगवारी भाग जही, त दूल्हा डौका ल बने लागही का? नाराज होगे दूल्हा, वो रामायण वाला डोकरा के बेटा नाराज होगे। आधा रात के घर ले निकल गे, अउ माइक वाला घर गिस। हेलो, माइक वाला कपाट लहे रे। ठीक हे, दूल्हा डौका ओकर रात किन किंजरत हे। त दूल्हा डौका का कहा, "तुम्हर घर बड़े वाला बक्सा हे का?" "दू ठन हवे, धर अउ चल।" माइक वाला करा दू ठन बक्सा मंगवाइस, माइक वाला जोर के लानिस, "कते कर उतारों?" "मुहाटी कर।" "बक्सा के मुहूँ ल कति करों?" "डोकरा मन रामायण पढ़त तेती कर दे।" देख दुनिया के रंग झांझर कइसे होथे, तेला मैं बतात हँव। बोलो दुर्गा मैया की। जय हो। दूनों बक्सा ल मढ़ा, उ डहन कर दे मुहूँ ला। माइक वाला कथे, मोला मार खवाबे का? डोकरा मन मोला बचाही। अरे मैं तो दूल्हा डउका हँव, तोला कोन अंगरी देखाही? मैं देख लूँ। ते जतका लेबे ततका दूहूँ, पूरा टिकान के पैसा दे दूंगा का। अइसे गाना बजा, अइसे गाना बजा, छोकरा मन चालू हो जाए, डोकरा मन बंद हो जाए। अइसे गाना बजा। माइक वाला डर्राय गा, दूल्हा कथे, अरे मैं खड़े हँव, ते बजा, मोर संगवारी भागत ते लहुट के आना चाहिए अउ मड़वा चालू होना चाहिए। माइक वाला देख, मोला कोई कहीं मत कहे, अरे मैं खड़े हँव। माइक वाला कथे, फेर देख, चिप लगाइस, चिप, अउ बटन ला चपक दिस। रंग झांझर चालू होगे आजकल के दुनिया। हाँ, आजकल के रंग झांझर चलत हे ना, जे चरदिनिया हे। बोलो दुर्गा मैया की। जय हो। लेकिन का करबे, जेकर बात चाही तेकर भीड़ लग जाथे। ऊंचो बटन चपक दिस, फुलमती फुलमती तोला कइसे लागत। छोकरा मन फटफटी ल खड़े कर दिन, अउ मड़वा खुसर के बिना कहे, तोला कइसे लागत, तोला। डोकरा मन कथे, एमन ला कइसे लागत हे? एमन ला अचानक कइसे लागत हे? त उंकर कइसे लागत चलत हे, त महिला मंडल बइठे रहय डोकरा मन के आघू में। त ओमे जतका मैन मड़वा वाली शौकीन मन, ओ छोकरा मन नाचत हे तेला, इति रामायण चलत तेला छोड़ के, ओमन ला ओ झांक झांक के देखई हो। दूल्हा डउका देख डारिस। दूल्हा का किहिस माइक वाला ला, ओ आघू म बइठे हे डोकरा मन के, तिकरो मन हे मड़वा नाचे, गाना बदल दे, उंकरो गाना चला दे। तुंहर पार्टी के गाना चल, तुंहर पार्टी के गाना काय? ले देन गुड्डू के पापा। वो जीवन भर नी छूटे महतारी के मांग। अपन गोसइया से छूटथे का? नी छूटे। अब अच्छा बात, अपन के पति ला गोहनाना चाहिए। हाँ, उही ला देख के गाना बने, ले देन। चालू होगे तुंहर गाना, ले कतको लेगा, ओ ले देना, उच्च बुद्ध। देना राजा लाली लुगरा, रुमझुम बैरी। बस, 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 बस। बोलो दुर्गा मैया की। जय हो। अउ गाना बाजी, जतका मड़वा नचइया मन खड़े होगे, अब एती इकर चलत हे, ओती उकर चलत हे। रामायण वाला डोकरा कथे, महाप्रसाद कइसे करबो? ओकर महाप्रसाद कथे, पढ़ तो डारेन भइया एक दो। कथा विसर्जन होत हे, सुनो वीर हनुमान, पाँव परो चल सुतबो। बोलो दुर्गा मैया की। त ये रंग झांझर हे। ये चार दिन में उतर जथे रंग, लेकिन अभी जो होवत हे तुंहर गांव में, ये राम रंग हे। ये रंग जेकर ऊपर चढ़ गे, ते जीवन भर उतरने वाला नहीं हे। तो ऐसे रंग में रंग जे तोर जीवन ला संवारे, ऐसे रंग में मत रंग जे तोला बिगाड़ दे। बोलो दुर्गा मैया की। जय हो। इहिंचो नाचिन कूदिन, सियान मन कथे, "बस, बस, बंद करो, चलो बरात जाना है बहुत दूरी।" दूल्हा राजा ल नहवाइन दशरथ ल, अउ स्नान ध्यान करा के सिंगार, धोती शेरवानी, मोजा जूता कमर कटार, हृदय आभूषण, बाजूबंद, गल में हार, कान में कुंडल, तिलक सारी ढेढ़ा, अउ फेंटा स्पेशल दशरथ के। ओकर बाद झांपी ल निकालिस मउर, झांपी से मउर घम घम ले, अइसे ओरमे वाला। पहिली के मउर कइसे रहय बताओं? सियान मन बइठे हे ते मन जाने। ए मोर डहन ला देखो दाई, पहिली के मउर कइसे रहय। पंखा चलत हे, मउर उड़ात हे। ए दइसे रहय, ए दइसे, एमे दर्पण लगे रहय, अउ चिकमिकुई, अउ ये आंसू ओरमे रहय। मउर बंधाय तहन दूल्हा दुल्हिन ल नी दिखे, टमड़ौल होगे जी के। ढेढ़ा ढेढ़िन मन धर के रेंगाय। अउ दूल्हा ल देखे बर रतिस, पहिली के दूल्हा कइसे देखे पता हे? नहीं ते जुन्ना मन ला पूछ ले। अइसे आधा आंसू ल टार के अइसे देखे, इतना गजब के लगे दूल्हा, आधा ह दिखे हो। दूल्हा ल देखे बर बरात जाए रहय, तिहां तरस जाए गांव वाला मन। वो तो मउर में तोपाए रहय। लेकिन अब आजकल तो पूरा डगडग लेवल, टोपी सिस्टम होगे नहीं। बोलो शंकर भगवान की जय हो। दूल्हा के रथ सज गे। अब अच्छा एक बात बताहू दाई, अब्बड़ धुरिहा बरात जाना हे तब भीड़ लगथे कि लकठा म बरात जाना हे तब भीड़ लगथे? तुंहर गांव ले मान लो बरात जाना हे धनेली, त अब्बड़ भीड़ लगही का? हो तो धनेली रोज के देख दे रे भैया, कले जाएगा। अब मान लो तुंहर गांव ले बरात जाना हे चंद्रहासिनी, त जेला केहे नी रबे ते बस में बइठी, बाद में ते वो बुकिंग करत रह। दूर जाना हे तो भीड़ ज्यादा लगथे। देश राज भूमि देखे बर सब आदमी शौक मरथे। इहिचो हांका परिस, सबके चपरासी रथे नहीं, सब समाज में वो शादी वादी मारथे तहन ओ चपरासी के रेंगई पुताई। हाँ, तेल चढ़ाए ला चलो, भात खाए चलो, पतरसी ले चलो, विदा करे ओकर चलो चलो। इहिचो चपरासी चिल्लइस, पारा पारा में जाके, बरतिया मन चलो, जल्दी जल्दी चलो, अब्बड़ दूर जाना हे, सबके जोड़ी जंवर हे। ए दुनिया में 84 लाख योनि, 84 लाख प्रकार के जीव, अउ सबके जोड़ी हे, हबे नी? अउ सबके बाल बच्चा आथे, हाँ, सबके गृहस्थ। चांटी के तक जोड़ी हे, हाथी के तक, कुकुर के तक, बिलई के तक, चिरई के तक, सबके जोड़ी जंवर। अउ सबके बर बिहाव होत होही अपन अपन तरीका से, तब तो बाल बच्चा सब आनंद लेथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। बेंगवा तक बिहाव होथे, बेंगवा मन के बिहाव जग जाहिर हो जाथे, आदमी मन ओला खुशी मनाथे। हमर दहन गांव गांव में नहीं, बेंगवा बिहाव होथे, बस्ती के मन मिल के करथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। बरसात लगही त एसो सुन लेबे, रज रज पानी गिरा सनन सनन रा। अचानक रात बिकाल के उठबे सुनबे, ओकर छड़ीदार नरियात रथे, चल बरात, चल बरात, चल बरात, चल बरात। त डबरा के मेचका मन पूछथे, कोन कोन जाबो, कोन कोन जाबो, कोन कोन जाबो? त पथरा चिपा म नान नान मेचका रथे, तेला ते सुनबे गौर करके एसो बरसात। ते में, ते में, ते में, ते में। बिकट अकन हो गेन भैया। त फेर उकर परिहा मन पूछथे, कामे जाबो, कामे जाबो, कामे जाबो? त भिंदोल बेंगवा उंकर अध्यक्ष हे। मैं तो बुकिंग करे हों गा। काला? टेम्पो, टेम्पो। वो टेम्पो लाने हे बिचारा। सगा मन कथे, अब्बड़ अकन हन टेम्पो में नी हमान, अब्बड़ अकन हन टेम्पो में नी हमान। तब बाहरा नार में रथे बड़े बेंगवा डाहनी वाला, ते चिल्लाथे, जे मन टेम्पो में नी हमहू, मोर गाड़ी में जहू। त तोर कर का गाड़ी हे बबा? त वो डाहनी वाला बाहरा नार के बड़े बेंगवा चिल्लाथे, सुनबे। मेटाडोर, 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 ओ मेटाडोर राखे हे। इहिचो बरतिया दूर दरार जाना हे, छत्तीसगढ़ आना हे। सज धज के तैयार हुए, अवध से बराती चलते। जय हो। मेरे सतगुरु दीन दयाल, काल से हंस बनाते हैं। सतगुरु दीन दयाल, काल से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल, सतगुरु दीन दयाल, काग से हंस बनाते हैं। बोलो शंकर भगवान की जय हो। हर हर महादेव। बहुत बढ़िया। बराती निकल गे। अब दशरथ अयोध्या से जे दिन बरात धर के निकलिस, उही दिन लंका से रावण निकलिस। अब जरा सोच, अच्छा एक बात बताहूं, चोट्टा हा अंधियार में आथे धुन दिन मान आथे? चोट्टा हा वो अंधियार में आथे धुन दिन मान? अंधियार में आथे नहीं, ये दोकहा दिन मान आथे दस मुड़िया। अब कोन ला चोराय बा? दुल्हिन ला। त तुमन बताहू दीदी, दुल्हिन ला एके झन छोड़ दे रथो का? दुल्हिन एके झन कन्हो कर बइठे रथे? सखी रे, सहेली रे, सगा सोदर भी, दाई हे, काकी हे, फूफू हे, मौसी हे। दुल्हिन बीच में रथे नहीं, तेला चोराय बर आथे ओ दस मुड़िया। दशरथ बरात धर के आइस अउ रावण हरण करे बर आइस। कन्या है एक, ले जाने वाला दो, एक दूल्हा, एक चोर। अब का किया जाए? त दशरथ बराती ला लेके परघनी भांठा म उतरिस। बोलो शंकर भगवान की जय हो। अउ रावण, रावण कहाँ उतरिस? कुल देवी मंदिर। काबर रावण ला पता हे, ज्ञाता हे वेद के। राजघराना के नियम, राजकुमारी ला बिना माता रानी के पूजा कराए बिना साकोचार में नहीं बइठारे। त मंदिर पूजा कराए बर लानही, ततकी बेर चोराना हे लंकापुरी। रावण उही कुल देवी मंदिर कर उतर, राजा कंस। अब वो तो तांत्रिक हे रावण, अइसे माया करिस, मंत्र पढ़िस, ओकर विमान तक लुका गे अउ रावण तक लुका गे। कोई ल कानो कान खबर नहीं। बरतिया उतरिस परघनी भांठा, फोरिस दनादन फटाका, अटम बम। अउ फटाका हा बस्ती वाला मन ला हल्ला करथे कि बरतिया आ गे तेकर संदेश फटाका। ओ दनादन। रसना वसना वाला मन अघोइन, पानी कांजी पियाइन ओ। अब पानी कांजी पियाइन तहान बाजा गाजा के धर के महाराज दशरथ ल परघाय बर आइन। बोलो भागवत भगवान की जय हो। जब ले जानेंव तोर महिमा भजन करथंव। एक बार सबसे निवेदन, जयकारा बोलो राजा रामचंद्र की जय हो। अब भजन में ना ठेलहा मत बइठो, फट ताली बजाओ। जब ले जानेंव तोर महिमा भजन करथंव, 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 तोर डेहरी म जाके नमन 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 करथंव। कब ते आबे तोर रस्ता जोहत रहिथंव, कब ते आबे तोर रस्ता जोहत रहिथंव, कब ते आबे तोर रस्ता जोहत रहिथंव, कब ते आबे तोर रस्ता जोहत रहिथंव। पारा बस्ती म तोला खोजत रहिथंव, पारा बस्ती म तोला खोजत रहिथंव, पारा बस्ती म तोला खोजत रहिथंव, पारा बस्ती म तोला खोजत रहिथंव। ले जावन दे। जय हो। दे प्रभु तोर गुन लगावत। दरस दिखा दे प्रभु तोर गुन लगावत। दरस दिखा दे प्रभु तोर गुन लगावत। दरस दिखा दे प्रभु तोर गुन लगावत। तोर बोली सुने बर तरसत रहिथंव। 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 बारा बस्ती म तोला खोजत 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 रहिथंव। जब ले जानेंव तोर महिमा भजन करथंव। जब ले जानेंव तोर महिमा भजन करथंव। तोर डेहरी म जाके नमन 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 करथंव। दशरथ लाला कौशल्या के दुलारा। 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 दीन दुखिया के प्रभु बनथस सहारा। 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 राम आजा तोर पाँव परत रहिथंव। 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 बारा बस्ती म तोला खोजत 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 रहिथंव। जब ले जानेंव तोर महिमा भजन करथंव। जब ले जानेंव तोर महिमा भजन करथंव। तोर डेहरी म जाके नमन करथंव। तोर डेहरी म जाके नमन करथंव। कब तैं आबे तोर रस्ता जोहत रहिथंव। कब तैं आबे तोर रस्ता जोहत रहिथंव। बारा बस्ती म तोला खोजत रहिथंव। बारा बस्ती म तोला खोजत, बारा बस्ती म तोला खोजत रहिथंव। तोर डेहरी म जाके नमन करथंव। तोर डेहरी म जाके नमन करथंव। बारा बस्ती म तोला खोजत रहिथंव। बारा बस्ती म तोला खोजत रहिथंव। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। रामायण एक अइसे कथा हे, जेला यदि मन लगा के सुने से मन में अपने आप एक भावना जाग जाथे। हाँ, धर्म के प्रति। बोलो राजा रामचंद्र की। तहन बिखरत रथे ते अपने आप संवर जाथे। दू भाई रहय, दू भाई रहय, के भाई रहय? अउ दई ददा मर गे रहय। दुएच भाई रहय, दई ददा हा मर गे रहय। अउ निचट गरीब, ओकर दई ददा हा का छोड़ के मरे रहय? एक ठन कंबल अउ एक ठन भैंस। का छोड़ के मरे हे? एक ठन कंबल अउ एक ठन, अउ कोई संपत्ति नहीं। त बड़े भाई रहय चालू अउ छोटे रहय भोकवा। बड़े रहय चालू अउ छोटे भाई हा भोकवा। बड़े का किहिस छोटे, काय बड़े? बंटवारा होबो भैया, अपन अपन नसीब में कमाबो बढ़बो। छोटे भोकवा रहय दीदी, हव किहिस। बड़े ह गांव के सियान ला नी बलाइस बंटवारा करे गे। अपन छोटे भाई भोकवा ल बइठारिस अउ बांटा कर दिस। संपत्ति के नाम में का हे? एक ठन कंबल अउ एक ठन, अभी त बताए वो, भैंस। का हे? अब बंटवारा होइन दूनों भाई, त बड़े भाई बांटा करिस एक ठन कंबल ल पहिली। कंबल एक ठन हे, बंटवारा होत, त बड़े भाई कइसे बांटिस? छोटे, काय बड़े? कंबल ल बांटत हों, दिन भर कंबल तोर अउ रात किन मोर। चालू रहे। भोकवा ल बांटा देथे एक ठन कंबल के, दिन भर कंबल तोर अउ रात किन मोर। कइसे जी? त वो तो भोकवा रहा। हव, हव, हव। अब भैंस ल बांटत हों कि एक ठन भैंस के बंटवारा करिस ओकर बड़का भाई। भैंस के आघू दाहन तोर अउ पाछू दाहन। कइसे जी? भोकवा हव छौकी दी। बंटवारा हो गे दूनों भाई में, बिहान दिन ले बंटवारा लागू, बांटा लागू। हाँ? पोहई तहन छोटे ल दे दिस कंबल ल, ए दे दिन मान कंबल तोर धर। त दिन मान कंबल ल कइसे करबे? धरे तो रबे। छोटे दिन भर कंबल ल धरे रहा। अउ जइसे रात होइस, छोटे कर कंबल ल मांग ली दिन बूड़े हो। छोटे, रात किन कंबल मोर दे, धर दे दा। अब बड़े रात किन कंबल ओढ़ के सुतिस मजेदार, अउ छोटे जाड़ में कांपे। त वो अतका भोकवा हे, रोय, कइसे बांटो मैं, जान लागथे रे का। अतका बुद्धि कमी, कइसे बांटो मैं, बिकट जाड़ लागथे। त कंबल नइ ओढ़े त जाड़ नइ लागे। रात भर बिचारा जाड़ में कांपत, अब बड़े मजेदार सुतिस, बिहनिया छोटे ल उठा दी, भैंस के आघू दहन तोरे ना, हाँ, जा घास लुवे ल जा। बिचारा रात भर जाड़ में सुते नइ हे, बिहनिया ल घास लुवे ल चल दी। छोटे हा, अउ घास लुक लानी, भैंस ला खवई, पानी पसिया पियई। बेरा चढ़ी तहन बड़े दूध दुहे बर आइस, अउ लद लद ले दुही, अउ चुरो के एक्के झन, एक्के झन, एक्के झन। अउ बेटी ते केहे रे, उचला। पी दी, एक्के झन। अब छोटे रोय, जब ले बांटा हो, न कंबल ओढ़े ल पाओ, न दूध पिए ल पाओ, मैं कोन ल बताओ? रोय। एक दिन वो गांव में साधु आइस, साधु महात्मा सब दर्शन करे ल गिन, भोकवा तक गिस दाई। अउ डंडा सरा, हाँ, कइसना पाँव परिस? पहिली उसने पाँव परे संत महात्मा भगवान के दरबार में। ये दे, आए। सरा, अब तो उसने वाला पर कबे त मरन हो जाए। अइसे वाला नंदाथे ते, अइसे वाला तक कम होथे, अइसे वाला चलन जादा हे। अइसे वाला। कइसे करथस रे? अइसे करथों कथे। त कइसे करथस? पाँव परथों कका। माड़ी ल खोधरथे दो कहा। अच्छा, तुमन ला पूछत हों दाई, काकरो मेड़ में जाके 2 घंटा खड़े हो देबे, अउ बिहान दिन रोजी मांगे ल जाबे, तोर मेड़ में खड़े रहे हों, मोला रोजी दे कहिके। ओ घर गोसानिन दिही, खेत वाली तोला रोजी दिही का मेड़ में खड़े रहबे ते? खेत में उतरबे अउ कमाबे तब रोजी दिही। त ते माड़ी ल कतको खोदर, खुशी रह कही ते तोला नी लगे, भुगतबे। बोलो शंकर भगवान की जय हो। जब तक दाई ददा के पाँव नी छूबे, आशीर्वाद नी लेबे, तब तक तोर कल्याण नहीं हे। काबर? सबले बड़े भगवान तो दाई ददा हे। सबले बड़े भगवान कोन हे? माता अउ पिता। मंदिर के मूर्ति छोटे, मंदिर के भगवान छोटे, तोर दाई ददा तोर बर बड़े। काबर छोटे वो? ओला ते लेके लाने हस, पधारे हस। मूर्ति ल ते लेके लाने पधारे हस, तब पथरा ह भगवान बने हे बाद में। पथरा रिहिस ओ पहिली मूर्ति ह, तेला लेके लाने अउ पधारे, तेकर बाद में वो भगवान बने। अब तोला तोर माता पिता लाने, त तिही सोच के देख, ते लेके लाने हस ते मूर्ति बड़े, धुन तोला जनम दे हे ते बड़े। तोर जन्मदाता माता पिता बड़े, माता पिता की सेवा। आज गुरु के शरण में गिर के रोइस, गुरु बाबा कथे, "मत रो बेटा, मत रो।" का बात होगे? अपन दुख ला बताइस, हमर बड़का भाई बंटवारा करे में अब्बड़ दुख पा। दिन भर कंबल तोर कथे, रात किन मोर। भैंस के आगू दाहन तोर कथे, पाछू दाहन। न मैं कंबल ओढ़े ल पाँव, न दूध पिए ल पाँव। कइसे करों? गुरु बाबा कथे, मत रो, मैं बतात हों ते बुता ल करबे, तहन तुंहर घर में फूट हे, ते एकता आ जाही, समर जाही तुंहर घर, बांटा होय त फिर से एक हो जाही। कइसे करहूं बाबा? काली दिन मान जइसे तोल कंबल ला दिही, कइसे करहूं? पानी में बोर देबे। जइसे तोल कंबल ला दिही, ओ कंबल ला पानी में बोर देबे, अउ दिन के बुड़त ले बुड़ेच रहन देबे। दिन बुड़े आथे का मांगे बर? हाव, कंबल ला दे कही त वही दे, ले जा कबे। अउ गारी दिही त, मैं बतात तइसने कबे कही, सब कान में मंतर पढ़। भैंस वाला ल कइसे करहूं बाबा? जइसे दुहे ल भिड़ही, एक ठन टेनपा राखे रहे। अउ ओती दुहे ल धरही, भैंस के मुड़ी ला थर्रास ले देबे कि, तहन तुंहर घर संवर गे। ज्ञान मिल गे भोकवा ल गुरु। बिहान दिन एला कंबल ला दीस, बिहनिया पानी में बोर दीस। दिन के बुड़त ले बड़का आइस दिन बुड़े। हाँ? छोटे, काय बड़े? कंबल ला दे ना भैया। तब तो भोकवा बताए लगे, वही रे, ले जा भैया, ले जा। टकराहा रहा, गीस गीस सब कंबल ला उठाइस, उठाइस त पानी चुहत हे। बड़े भड़क गे, ठीक हे, बर पानी बोर दे रे। तब का किहिस छोटे, तिही त बांटा करे हस भैया, दिन मान कंबल मोरे, मैं अपन बांटा ल कइसनो करों। रात के तोरे, तो तोर बांटा ल कइसनो। अब कंबल में पानी चुहत तेला कोन ओढ़ही का? लेग के बांस में टांग दीस। आज बड़का तक रात भर जाड़ मरिस, तब पता चलिस जाड़ के दुख का होथे। बिहनिया ल भैंस ला कचरा खवा दीस, घास, हाँ, घास कचरा खवा के पानी पसिया पिया के छोटे रेडी राखे, अउ एक ठन टेनपा धरे, अउ जइसे दूध दुहे बर बड़े आइस, अउ दुहूं किहिस, भैंस के मुड़ी ला एक लटारा मारिस दुहैया ला। भैंस दुहैया वहाक कर फेंकइस, गारी दे, एती दूध दुहत तोर आंखी नइ दिखे, कार मारथस, हमर बांटा ल कइसनो करन का, तोर बांटा ल ते कइसनो कर। जे घांव दुहे ल धरे ठर्रस ले दे, छे लटारा खाइस, के लटारा खाइस? छे। अब उठिस अउ का किहिस बड़े, छोटे, काय बड़े, बंटवारा कैंसल भैया, बंटवारा कैंसल। एक ठन कंबल हे, दुनों भाई ओढ़ के सुतबो अउ दूध दुही के चुरो के दुनों भाई बांट के पीबो। सुनता मजा हे, बांटा मजा नहीं हे। अब ये सुनता कब आही? सुनता कब आही तोर हमर घर में? जब हमर रामायण सुनबो, सत्संग करबो। हाँ, अउ सत्संग करे त तोर घर में सुनता आ जाही। अउ जे घर में सुनता हे, तिहां कोई चीज के कमी नी हो। जहां सुमति तहां संपत्ति ना, जहां सुमति तहां संपत्ति ना, ओ जहां सुमति तहां संपत्ति ना, जहां सुमति तहां संपत्ति ना, जहां सुमति तहां विपत्ति निधान, जहां सुमति तहां विपत्ति निधान, जहां सुमति तहां संपत्ति ना। ओ जहां सुमति तहां संपत्ति ना। बोलो सियापति रामचंद्र की। भगवान की लीला देखो, महाराज दशरथ ब्याह के लिए छत्तीसगढ़ पदार्पण करिन, लेकिन दुल्हिन ला रावण हर लेगे। बोलो दुर्गा मैया की। पूजा कराए बर लेगिन, साकोचार के पहिली कौशल्या ला कुल देवी पूजन बर। रावण उही में कौशल्या ला मंत्र से मुग्ध कर दिस, मूर्छा खा गे, अचेत हो गे कौशल्या, विमान में बिठाइस अउ रावण हर के लेगे लंका की ओर। अउ लंका नहीं लेगिस, अपन महल में समुद्र द्वीप में विमान उतारिस रावण। राघव नाम के एक मायावी मछली, बक्सा में बंद करिस कौशल्या ला अउ मछरी ला सौंप दिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। एती देखो, देखो, कती दुल्हिन के गांव में दुल्हिन गायब। अब बरतिया मन डांस करत, परघनी मो अब्बड़ मेछराथे नी। बरतिया टेस कथे, सब गांव बरतिया टेसिया हो। अउ रुआब कसथे बराती के, हाँ, हम बराती हैं, हाँ। त इहिचो के मन नाचत हे, आए हम बारात, बारात लेके, आए हम बारात, बारात लेके, जाएंगे तुम्हें भी अपने साथ लेके, जाएंगे तुम्हें भी अपने साथ लेके। ओ आए हम बारात, बारात लेके, आए हम बारात, बारात लेके, जाएंगे दुल्हन को अपने साथ लेके, जाएंगे दुल्हन को अपने साथ लेके। बोलो दुर्गा मैया की जय हो। परघा के लेकिन बरतिया ल जेवनार डेरा दे दिन। कोनो गांव बरतिया होय, नाश्ता करत ले एक साथ रथे। हर गांव के बरतिया होय, तुहरो गांव के बरतिया मन ल पूछ ले। नाश्ता करत ले एक साथ रथे, अउ नाश्ता करिन तहन बरतिया के पूछी ल नियम रहा। लाल भाजी खवाय ल जाथो, अई दुल्हा ल वो, त सबो बरतिया रथे। अई डेरा मो पान खवाय ल जाथो त सब बरतिया रथे का? दुल्हा, ढेड़हा अउ दू चार झन खोखो खाखा। डोकरा ढाकरा। अउ जतका छोकरा पीला नाश्ता करिन ते एक झन ला नियम राहथे। वो डेरा पूरा बगर जथे। वो खुसरे बर थोड़िन गे हे बरात, वो तो देखे बर गे, तेकर सेती पूरा बराती फैल जथे, जे गांव बरात आय रथे। अउ एके संग नी किंजरे बरतिया मा, अलग-अलग ग्रुप। हैं? छे सात झन तरिया पार, हल्के फुल्के। बोलो दुर्गा मैया की। अब वो बरतिया म कई झन शौकीन रथे का के डबी वाला, त वो पानी देखत देखत गांव बहिर प्राइमरी स्कूल कर बोरिंग दिखे, पांच छे झन उसने टीम हे, अउ बोरिंग दिखिस तहां निकलिस। पानी दिखिस ते चालू उसने वाला मन। ओ गोठिया गोठिया पूरा छबड़ा गे हे। बाद में एक झन बोरिंग ल ओटिस, बोरिंग बिगड़ गे। कमे दो भैया। परसा पान ला टोरो, मुंह ल पोंछ, गांव म पानी मांग के धोबो। बोलो दुर्गा मैया की जय हो। पांच सात झन ला देखबे बरतिया छोकरा ल पान ठेला कर मंडरात रथे। हैं? सिगरेट हे? सिगरेट। घर में बीड़ी नी पिए, बरात जही तिहां सिगरेट फूंक। हैं? अउ दे दी ठेला वाला त अइसे धरथे, अइसे। अइसे नी पिए। अइसे करथे, अइसे। अउ सुलगे नहीं अउ चपक डारी। सिगरेट सुलगे नहीं अउ चपक डारी। अउ बीड़ी पियइया रतिस त माचिस धरे रतिस। वो तो बबा पुरखा बीड़ी नी पिए, कहाँ के माचिस? सिगरेट ला चपके हे, ठेला वाला ल परेशान कर। खुल्ला माचिस हे, खुल्ला माचिस। वो ठेला वाला दे दिस, धर दादा बरतिया हे, हैं? राजा घर के, हैं? त ओला चार झन देखत हे, त अउ ठेस मारत हे, इतना जोर से मारत हे मसाला, मसाला चिरा के फेंकाथे आधा। तेकर बाद सुलगइस, अउ मोला देखत हे कि के कभू नी पिए ते ह, साय ले तीर दिस सिगरेट, साय ले तीर दिस। कुहरा निकाले ल नी आय, त तीरे ह ते कुहरा भीतरी दे, अपने कुहरा म वो अपने। त पिये ल जानथा त पी, एक्टिंग करे बर मत पी, बुका जाबे। बोलो शंकर भगवान की जय हो। चलो ताली बजा के एक भजन के आनंद लो। बोलो राजा रामचंद्र की जय हो। मस्ती में रंग मस्ताने हो गए, बोलो भोलेनाथ बाबा की जय हो। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बाबा तेरे आजकल का चलत हे? अच्छा लबारी मारथे आजकल। हाँ? मैं तेरे बिना नहीं रह सकती गुड्डू। एक्टिंग बन गे नहीं आजकल। मैं तेरे बिना नहीं रह सकती गुड्डू के पापा कहि दिस। वो गुड्डू के पापा तक तहन लबारी मार दिस, मैं भी तेरे बिना। ठाड़ लबारी, हाँ? इहाँ करा भैया तोला कतका मया करथे तेला जान ले ना। सत्संग में आके जान ले कि इहाँ के रहने वाला एक दूसरा ल कतका मया करथे। माटी दे के आथे अउ मांदी में बइठ के उद्दे, उद्दे लेस के आथे अउ परोसना लेके, अतका मया करथे। एको दिन ला भूखा नी रह सके। अरे दूसरा ल का कबे, जिकर घर काठी परे हे तहू ह भात खाथे नी, अई खाथे नी वो। नाव लेही तहां देखबे तुंहर पार्टी में। हाँ, ये मैं कइसे जीहूं राजा? मैं का करों जोड़ी, मैं का करों माली, मैं कइसे जीहूं? तहान ओला नहवन में गे रथे ते मन समझाथे। दुनिया के दस्तूर हे बड़े दाई। आज तोर घर काली मोर घर, ये दुनिया के दस्तूर हे। जी बचाए बर एक कौंरा खाए लागही बड़े दाई। अउ वो दुखियारा ल तक मना के मांदी में बइठारथन नी, बइठारथन। अब का करही, वो रोते रही, फेर का करही, बइठी। पतरी वाला दिन तहां तीर डारी। अब भात वाला दुखियारा हे कि कोकरे दहन पहिली आथे, धुरिहा ल देख डारी भात ला। तीर में आइस त का कहाथे एक झन, लटलटहा ल मत देबे बेटा, फरफरहा असन दे। अब देख कइसे दुनिया हे। एकर पहिली का कहना हे, मैं कइसे जीहूं, त ते कइसे जीबे, फरफरहा भात खा। आने वाला आता है, जाने वाला जाता है, दुनिया का काम नहीं रुकता। थोड़े देर के लिए रो देते हैं, फिर भूल जाते हैं। बोलो दुर्गा मैया की जय हो। त इहां कर भैया ल मत का तेरे बिना, तेरे बिना कहे के लायक कोन हे? भगवान, जेकर दया के बिना ते जिंदा नहीं रह सकत। ओला का, तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का चिराग मेरा जलता नहीं। तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का चिराग मेरा जलता नहीं। सारी दुनिया से बेगाने हो गए, सारी दुनिया से बेगाने हो गए, सारी दुनिया से बेगाने हो गए, सारी दुनिया से बेगाने हो गए। हाथ ऊपर दीदी, ऊपर, ऊपर, ऊपर। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने, दीवाने। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। मस्ती में रंग मस्ताने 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 हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बाबा तेरे नाम के जय हो। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। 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 ओ बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बोलो भोलेनाथ बाबा की जय हो। जय जय श्री राम। जय जय श्री राम। बहुत बढ़िया। कौशल्या के हरण होगे, महाराज दशरथ दूल्हा बने हे। दुल्हन के घर ला बड़ा चिंता। तोर घर में बरात बइठे हे, बेटी गायब हो जाही, कतका बड़े दुख के बात। जगह जगह के बड़े बड़े राजा, अधिराजा, महाराजा छत्तीसगढ़ में नेवता हे, अब का किया जाए? का मुंह लेके जाऊं, का बताऊं? सब सियान सलाह करिन। अब एक ही ठो रास्ता निकलिस, बोलो शंकर भगवान की। का रास्ता? दूजा दुल्हन तैयार कर, मंडप पे उसे बिठा दो। दूजा दुल्हन तैयार कर। त दूसरा दुल्हन कोन बनही? तोर बेटी बर बरात आहे, दूसरा दुल्हिन बन के बइठ जाही का? बइठही का वो? नी बइठे। अस तसने शादी तय नी होय दाई, आजकल तो बड़ खर्चा हो। हाँ? पांच परत, छह परत देखइच बुता हे। हाँ? चार पांच घांव जाबे त ठोस परथे। हाँ? बिकट पेट्रोल सिराथे। छोकरी देखे। काबर? सही सियान ल लेगना आज के छोकरा पसंद नी करे। ए डोकरा थुरथुरहाय भइया नी बइठे। छोकरा छोकरा मसक दिस। अरे डोकरा लेग, डोकरा ल अनुभव हे। ऊंच नीच परख के, हाँ? सियान कथे ओकर से। जहां सियान हे, उंहचे धियान हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। भगवान की लीला देख, अब बड़ा चिंता होगे, का किया जाए। तब दूसरा दुल्हन के सुझाव दिन, दूसरा छोकरी ल सम्हरा के मड़वा म निकाल दो, कानो कान खबर मत पता चले, कोई मत जाने कहिके। त छत्तीसगढ़ के राजा रोय, मैं काकर बेटी ल बइठारों। त शादी नेवता आय रिहिस कोन? भानुमंत राजा के परम मित्र, कांसीपुरी के राजा। बोलो शंकर भगवान की जय हो। कांसी के राजा, कांसी काकर ए? देवों के देव महादेव। पूरा दुनिया ला ब्रह्मा बनाय हे। कांसी शिव के बसाए नगरी, कांसी ह ब्रह्मा के सृष्टि म नी आय। पूरा दुनिया परलय हो जथे, विश्वनाथ के मंदिर कभू नी डूबे। बोलो दुर्गा मैया की जय हो। शिव के त्रिशूल ऊपर आ जथे। ओ कांसी जिहां मरे ले सीधा मोक्ष के प्राप्ति होथे। कांसी म जे मर गे, समझ ले तर गे। कांसी म जे मर गे, समझ ले तर गे। वो जीवन भर चाहे पाप करे रहे, लेकिन कांसी में यदि मरण हो गे, तो वो मुक्ति धाम पही। बोलो दुर्गा मैया की जय हो। कतको झन मंडल म किराए लेके रथे, डोकरा ह मरे के लइक होथे, तहां लेगथे, कांसी म मरही, डोकरा तरही। अब कांसी म किराए लेके रथे, दू दिन बाद डोकरा ठुंग ठुंग ले बने हो जाथे। बने हो गे। घर के मन कथे, "तो बने हो गे भैया, चलो घर लेगबो बबा ला।" अब घर में लानिन, एके तीर रिहिस, बिहान दिन डोकरा पट ले मर। त नसीब वाला कांसी म मरही ते, मरे के लइक होबे अउ जाके रितियाए रहिबे तभो नी मरस। तोर भाग में रही तब ते कांसी में मरबे। कांसी में प्राण त्यागना प्रभु की इच्छा। बोलो भोलेनाथ बाबा की जय हो। अब उही कांसी नगरी के राजा रिहिस सौमित्र, पूरा फैमिली सहित आय शादी नाचे ल। कहां? छत्तीसगढ़। अउ ओकर बेटी के नाम, अजी नाम सुमित्रा, नाम सुमित्रा। मड़वा नाचे ल आय के राजा, त ओकर मितान खड़े होके देखिस, कोन? कांसी के राजा। त सच्चा मित्र कोन हे? जे दुख के समय काम आथे। तोर जेब भरे हे ना, बिकट संगवारी। चल ले भैया, चल। अब खल्लू हे ते। काला जावे भैया, एक ठन हंस के खवाए नहीं सकी। बोलो दुर्गा मैया की जय हो। खल्लू आदमी ज्यादा दोस्त नहीं रहा। अउ जेब भरे नहीं, तेकर आगू पीछू चापलूसी करइया अब्बड़। हाँ? आज दुख के समय मित्र साथ ना दे, वो मित्र नहीं है। रोथे छत्तीसगढ़ के राजा, मैं का करों? सौमित्र अइस अउ कथे, मित्र, मोर बेटी, तोर बेटी, मैं अपनी पुत्री सुमित्रा आपको गोद देता हूं। बोलो दुर्गा मैया की जय हो। सुमित्रा मैया ल गोदनामा दे दिस कांसीपुरी के राजा। अब सुमित्रा आज छत्तीसगढ़ के राजा भानुमन के पुत्री हो गे। बोलो शंकर भगवान की जय हो। राजा आदेश कर दिस, बेटी, बाप के नाक राख ले, दुल्हिन बन के मंडप में डाल नी नंगा हे काते वो, मैं दूसरा कहात हंव। हाँ, दे दे बेटी, नानचुन बहू ल दे दे, कुरकुरे का रे। हाँ, दे दे, दे दे, दे दे, पापड़ी हो, पापड़ी। बोलो दुर्गा मैया की। हाँ, इही मन तो भगवान हे, ये मन खुश रहा, तब सब जमही, अउ ये मन बिफर जाही नहीं, ती कइसनो गात, कइसनो बजाओ, हमन सब। बोलो दुर्गा मैया की जय हो। दो बार भजन करो, ताली बजाओ। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। सब कोई कहा दाई, भगवान ला मोरे की, भगवान ला मोरे का, काला मोरे कथा। ये घर मेरो है, ये खेत मेरो है, मोटरसाइकिल मेरो है, रेडी साइकिल। वो चरदी नहीं आय, ते रथस ते घर में तोर ले पहिली दूसरा रहत रिहिस नहीं। जे घर में आज ते रथस, तोर ले पहिली दूसरा रहय, ते का कहय, ये घर मेरा है। वो रेंग दिस, ते खुसर गे। अब ते कहत हस, ये घर मेरा है। अउ ते रेंगबे तहन दूसरा खुसरही, वहू कही, ये घर मेरा है। न तेरा है, न मेरा है, ये चिड़िया रैन बसेरा है। त अपन बनाना है, भगवान ल बना, तोर जीवन संवर। गोविंद मेरो है, गोपाल मेरो, गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। श्री बांके बिहारी नंदलाल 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 मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल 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 मेरो है। बोलो राजा रामचंद्र की जय हो। भगवान के लीला देख, सुमित्रा ला दुल्हन बना के मंडप में निकाल दीन, बरतिया ल पता, दुल्हन ल पता, ये दे। गांठ जोरा गे, दशरथ के शादी काकर सन होगे। बोलो सुमित्रा माता की जय हो। सुमित्रा अउ दशरथ के महाराज ह साकोचार चालू। त कन्यादान करे बर छोकरी के ददा, लड़की के पिताजी आओ, त दू झन ददा खड़े हे, एक झन जनम देवइया अउ एक झन गोद लेवइया। त छत्तीसगढ़ के राजा अपन मितान ला अंखियाय, ते जनम दे हस, कन्यादान करे बर ते जा। ते जा कहिके अंखियाय, मुहूं म नी गोठियाय, आंखी म गोठियाय। जेकर मुहूं म गोठियात नी बने नी, तेकर इशारा से काम चलथे नी। आंखी गोठ, हैं? अब ये दे कार्यक्रम देखे ला आय, चार पांच झन संगवारी संगवारी, एकर जगह नी पूरी, त तीन झन एकर बइठ गे, दू झन ओकर। अब एतिक मन जाबो कहत हे, त अपन संगवारी ल देखत रही। अउ देखी देखा होही नी, तहन जो मुहूं म नी कहा, चल जाओ, चल जाओ कही। अब ये पार बइठे तेकर सुने के मन हे, त वो आंखीच में जवाब दिही, मैं नी जाऊं कही। अउ नी जाऊं कही, त आने पार के मन आंखीच में गारी दिही, आंखी। ओकरे सेती तोर सुन लोनो, लोनो नी बोले। बड़ा गजब के बना हे भगवान। कैसा तन को बनाया बनाने वाला, कैसा तन को बनाया, ये गा बनाने वाला, ये जी बनाने वाला, कैसा तन को बनाया। ये गा बनाने वाला, ये जी बनाने वाला, कैसा तन को बनाया। क्षिति जल पावक गगन समीरा, पंच रचित अधम शरीरा, तेहि पर ज्योति जलाया जलाने वाला, कैसा तन को बनाया। ये गा बनाने वाला, ये बनाने वाला, कैसा तन को बनाया। ओ कैसा तन को बनाया। कैसा तन को बनाया। ये आंख, आंख ला देख के हम जान डारथन कि सामने वाला उदास। कैसे उदास हे दाई? चेहरा अउ आंख बता देथे बिना गोठ बोले। का होगे बहिनी, एकदम रोनहू मुंह। अउ इही आंखी में तोला कहूं थोड़ा से गुरेर दिही नी, ते ह काबर उसने देखथस, हमन तोर का बिगाड़ करे हन? वो गोठियाए नहीं हे, देखतेच हे ततकीच में, ते उसने मत देख मोला। तोला गुस्सा लाग गे। अब एके कनक में तिहीच ह देख के का कहि दे, भारी खुश हस, मुच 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 मुच, का बात हे? गोठियाए बिना चेहरा अउ ये आंख ला देख के हम परख लेथन, ये हरे आंख के बानी। बोलो शंकर भगवान की जय हो। इशारा करिस, त कांसी के राजा का इशारा दिस, तोर बेटी बर बरात आहे, मैं कइसे कन्यादान? आज से मोर बेटी, तोर बेटी। महाराज भानुमंत कन्यादान करिस, सूदा आशीर्वाद दीन, अग्नि ला साक्षी, सात फेरा होय लग गे। बोलो शंकर भगवान की जय हो। धर्म अनुकूल, रीति अनुकूल विवाह। जब तक सात भांवर नी होय, शादी पूरा माने नी जाय। सात भांवर नी होय तब तक के शादी नहीं होय, अउ सात भांवर हो गे याने शादी हो गे। सात बचन अउ सात फेरा, इह साखी गवाही का के? शादी के। गाना तक बाजत रथे नी मड़वा घर में, बिहाव घर में गाना बाजत रथे। बोलो शंकर भगवान की जय हो। सुने हो नी? सातो जनम, सातो जनम में तेरे, अइसे कहा गाना। त वो ह देखेच के गाना हे, आजकल के गाना। एक जनम हे, इहाँ सोल नी परे, कोन सात जनम ला निभाए ल सकही? कतको झन ला देखे हस, एके जनम में झगरा रे, लड़ई रे, भगई रे, उड़ई रे, अइटका बइटका। आखिरी में रोवत हे छोकरी ह, तलाक दूं मैं तलाक। अउ गाना का बाजे ओकर मड़वा में, सातो जनम, ओ, कहाँ सातो जनम? एक जनम ला बने निभा, हाँ? इहाँ सात फेरा होइस, शादी पूरा होगे। दशरथ के रानी होगे सुमित्रा। बोलो सुमित्रा मैया की जय हो। आसन में बइठारिन अउ सुंदर आशीर्वाद दे दीन। टीका टीकी, राजा रानी, प्रजाजन, परिवारजन, दाई तोरी टीका नोनी अचहर, पचहर, अचहर, पचहर। दाई तोरी टीका धेनु गाय, आवो, आवो नोनी ददा तोरा टीका धेनु गाय। बोलो शंकर भगवान की जय हो। शादी होगे दाई, काकर साथ? सुमित्रा साथ। अउ दशरथ ला पता, वो तो घूंघट, अउ बरतिया खाइस, तहन बिदा बर तंगइस। बरतिया मन खाइस ते घरतिया ल खान, वो तो मुहाटी कर सौंग सुपारी वाला खड़े रथे, मांदी लूटी अउ जल्दी बिदा करो भाई, हंसी लागत हे कभी कभी। हाँ, अब हमर बेरा पुर गे, सुंदर विदाई लेके अवधपुरी आइन, है ना? तो चलो, अंतिम भजन हम सब मिलजुल के राम जी सरकार की वंदना करें। बोलो राजा रामचंद्र की जय हो। सबके ताली और बानी बोलना चाहिए। अब सब मिलके गाहू दो। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का, मेरे भारत का। तुमन थोड़े जोर से कहो बेटा, कुरकुरे खवैया मन। मेरे भारत का बच्चा, जय जय।